ई देखियो मोबाइल लोग केना एना मोबाइल के तोड़ ले छै यौ। अहूँ सब एना मोबाइल के तोड़े छी कि? हमरा लग त एहने तरह के मोबाइल टूटल आबैया। त फाइनली आओ ए फोन का हम डिस्प्ले चेंज करे छी। Realme का मॉडल छै और फाइनली देखबे के लिए सब डिस्प्ले के हिसाब से टूटल छै। त अब एकरा में एपर डिस्प्ले डालबे Realme का 500 प्लस बैटरी ताकि गुड क्वालिटी और जेन्युइन हेते। तो फाइनली आओ अहाँ सबको देखाबे छी डिस्प्ले चेंज करते। फाइनली डिस्प्ले के चेंज कर देली जेना कि अहाँ सब देख रहल छी। अगर आप टच प्रॉपर चला के सेहो देख ले छी कि टच प्रॉपर सही चले छै कि नहीं। बढ़िया चले छै फोन वेल एंड गुड सही रिपेयर भ गेलै।